कोरोना महामारी के चलत हजारों लोगन अपन घर जाए बर निकले हे। एमन के खाए अउ पिए के व्यवस्था लगातार सामाजिक कार्यकर्ता मन द्वारा करे जात हे। बलरामपुर जिला के रामानुजगंज शहर छत्तीसगढ़ ल बिहार अउ झारखंड ले जोड़त हे, जिहां ले प्रतिदिन हजारों प्रवासी मजदूर पार होथे। मजदूर मन के पीरा ल देखत हुए स्थानीय सामाजिक लोगन मन सबके सहयोग ले भोजन पानी के व्यवस्था करके प्रवासी मजदूर मन ल भोजन अउ पानी के व्यवस्था के सुघ्घर पहल करत नजर आथे। ये जब तक ले पब्लिक चाहेंगे कि आज जैसे आज आपके तरफ से, कल उनके तरफ से, परसों उनके तरफ से, ऐसे चल रहा है, जब तक ले पब्लिक सहयोग करते रहेंगे हम लोग। प्रतिदिन कितने मजदूरों के लिए भोजन का व्यवस्था यहाँ होता है? हमारे यहाँ 500, 1000, जब तक ले, मतलब जब तक ले चलत रहे तब तक ले हमारे यहाँ 2 बजे, 3 बजे, 4 बजे तक, जब तक ले लेबर आते रहेंगे तब तक ले हमारे यहाँ कंटिन्यू चलत।